हुजे गुस्ताख सिंधी को हुजण समझी सघियो नाहियां। हुजे गुस्ताख सिंधी को हुजण समझी सघियो नाहियां। भिटाईअ जी भली नगरी फुरण समझी सघियो नाहियां। सदियुनि खां सिंध मुंहिंजी हा कलंदर हिते कया पैदा। सदियुनि खां सिंध मुंहिंजी हा कलंदर हिते कया पैदा। कलंदर जे किताबनि खां हटण समझी सघियो नाहियां। हुजे गुस्ताख सिंधी को हुजण समझी सघियो नाहियां। भिटाईअ जी भली नगरी फुरण समझी सघियो नाहियां। रही को सिंध में सिंधी करे गुस्ताखी मुरसल जी। रही को सिंध में सिंधी करे गुस्ताखी मुरसल जी। थिए थोरो बेफरमा थियण समझी सघियो नाहियां। हुजे गुस्ताख सिंधी को हुजण समझी सघियो नाहियां। भिटाईअ जी भली नगरी फुरण समझी सघियो नाहियां। बहारुनि खां बि बहितर आ मुंहिंजी हिन सिंध जी मौसम। बहारुनि खां बि बहितर आ मुंहिंजी हिन सिंध जी मौसम। बहारुनि में ख़िज़ाउनि जो अचण समझी सघियो नाहियां। हुजे गुस्ताख सिंधी को हुजण समझी सघियो नाहियां। भिटाईअ जी भली नगरी फुरण समझी सघियो नाहियां। थिए ग़लती थी इंसान खां ख़ता जो ही त पुतलो आ। थिए ग़लती थी इंसान खां ख़ता जो ही त पुतलो आ। वरी गुस्ताख जा हामी हुजण समझी सघियो नाहियां। हुजे गुस्ताख सिंधी को हुजण समझी सघियो नाहियां। भिटाईअ जी भली नगरी फुरण समझी सघियो नाहियां। किथे हू सिंध मुंहिंजीअ जी दलालीअ ते लथा नाहिनि। किथे हू सिंध मुंहिंजीअ जी दलालीअ ते लथा नाहिनि। भिटाईअ जे त सबाजन खे लुटण समझी सघियो नाहियां। हुजे गुस्ताख सिंधी को हुजण समझी सघियो नाहियां। भिटाईअ जी भली नगरी फुरण समझी सघियो नाहियां। मुंहिंजे मुरसल जी मिदहत में लिखे अशआर भिट साईं। मुंहिंजे मुरसल जी मिदहत में लिखे अशआर भिट साईं। भिटाईअ जे त बैतन ते खिलण समझी सघियो नाहियां। हुजे गुस्ताख सिंधी को हुजण समझी सघियो नाहियां। भिटाईअ जी भली नगरी फुरण समझी सघियो नाहियां। भिटाईअ जो खणी तग़ुमो थिए अल्लाह जो मुनकिर। भिटाईअ जो खणी तग़ुमो थिए अल्लाह जो मुनकिर। उनय इनकार उबते खे चवण समझी सघियो नाहियां। हुजे गुस्ताख सिंधी को हुजण समझी सघियो नाहियां। भिटाईअ जी भली नगरी फुरण समझी सघियो नाहियां। समय जो भी सदियुनि खां हिते रहियो आ देस जो नौकर। समय जो भी सदियुनि खां हिते रहियो आ देस जो नौकर। सदियुनि जी नौकरी पंहिंजी छॾण समझी सघियो नाहियां। हुजे गुस्ताख सिंधी को हुजण समझी सघियो नाहियां। भिटाईअ जी भली नगरी फुरण समझी सघियो नाहियां।